और तनी मिजाज शांति भल जाए दो। बड़का बेटा के बियाह कहिए दे रही, छोटको बेटा के ओरिया दनी और तनी कपार के बोझा हल्का भल। बड़की तो पतो नीमन मिलिए गुल बिया। अब देखो तनी छोटकी क्वेश्चन मिले, अभी तो नया नया आयल बिया, अभी तो अच्छा लगते बा। का करत रे मर्जी? कुछ ना हो कहलो नीनू का सोचत नहीं? काका बेटा के तो शादी कर दिन पतो हो बढ़िया मिलिए गई। अब ओकरो कह दिल छोटको के अभी तो 10 दिन होता। अब देखो ई क्वेश्चन भी है। मम्मी जी बबुआ जी बहुत अच्छा लड़का बानी। उ तो उहो से भी बहुत खिसियार कप के लागी ना, आ देखी लड़कियों से मतलब ना रखी। बबुआ जी जानते हो कितना खिसियारन, शांति से रहन, मोरो मजा कहाँ के उसे करेलन उतना। बचपने पर के शांति हो। और रोवा लेखा सास पा के तो हम का बताई मम्मी जी, हम सपनों में ना सपना तो देखत रहनी है, लेकिन सोचत ना रहनी कि रोवा इतना सीधा साधा हमरा के सास मिली। जान तड़ू बेटी या पतो दूगो ना मानो तो बेटी या ना तो पतो। तो मान लो कि पतो होले बेटी ले ढेर पतो के दिन माने लो, ऐसे बेटी तो दूसरा घरे चल जियो तब का कतनो कमे तो पतो ही नु कमे आई। हम शुरू से ये सुना था हनी कि कतनो कदी माई सास लेखा ना माई लेखा सास ना करी, लेकिन यहाँ तो आके लागत है कि हमरा के मम्मी से भी बढ़ के रुआ प्यार करत है। हमरे भरोसे तार माई ये छोड़ ले बड़ी, हम तारे कैसे बतावा दिल पर का गुजरी बतावा। हम तो सोच ले रही कि हमके घर में मान जानना होनु तब अपन जान दे दे हम, लेकिन ना ए पागल ऐसे ना लेकिन यहाँ आके ना लागत है कि हम स्वर्ग में आ गए रहनी। वहाँ के भाई तनी खिसियानी लेकिन बहुत छोड़ो पागल हो। हम तारे कुछ ना न बोली ना, बात तो गुस्सा आ जानी हमरा पर, जानते बनी बच्चे पक खिसिया हो। हाँ लेकिन हंसी ने बोली ना तो बहुत अच्छा लगला हमरा से तना से। अच्छा उतना मरद करे लो सब ओकर ना टेंशन लेनी। हाँ और बताइए चली ना खाना ना खा ली के तनी खिसिया हो ओकर टेंशन ना लिहल जाला। जानतनी जेकरा घर में इतना अच्छा माने वाला सास ससुर ननद और देवर बाड़े तो उहाँ के खिसिया के का करम। कोई ढील टेंशन करता तो हो कोनी दिन और बाल झाड़ देते ढील निकाल देते हालो रुकी लावत नहीं को कहीं पतो हमार बड़ी सुघर भी है और सने पतो वो भगवान करो तो करो बुद्धि विचार ऐसा ही चाहे। अरे मम्मी जी जरूर होई रवा तो इतना अच्छा बानी ना कि रोज काहे ना करे वाला मिली। टेंशन तो ओकरा रहला नु कि जेकरा घर में सास ससुर ना मानेला तो उ रोएला कि हां हमर मर्द नहीं खन सास ससुर वो करम के जरल हो ऐसे ऐसा ना मानत हो अपना पतो के अपन पतो के काहे ना जे मनी हन जान पतो आ बेटी दुख होली स हम तो अपने पतो के हे पले ले रहम जले जियब तले दुख न दे आ ना कोनो चौकट ले बाहर निकल बुझे हमारा उम्र के हो जी बुझे तो बुढ़ा जी बुझे बात पक जाई तो घर में ले बाहर अरे का जरूरत बा निकले के अम्मा जी अपना घरे हम जी के भगवान कह देले भगवान। हां लेकिन और बताई माँ जी बुच्ची जी कहिया आई हैं? जा तो लगले गोलिए बिया शादी बीटल हो त काहे आवे के चुप रही अपना घरे दुआरे बिया हमर शादी भइले तब से यहीं रखत रहनी पता न हमर शादी हो तो कहां न रखी ना बुच्ची जी के काहे काते जोटा जोटी करवाई हैं वो कुछ बोली तू कुछ बोलू अपना घरे दुआरे बिया त बढ़िया बिया ना मम्मी जी रो ऐसे कैसे सोच सकी ना हम हमरा से तो बहुत प्यार करेली हो और हमहू करी ना जहां प्यार रहेला जहां लड़ाई थोड़ी ना होखेला और वो लड़ाई होखेला तो प्यारे में लड़ाई होखेला ना जा दो अपना घरे दुआरे बनल बिया ये मनाओ तो जे त हमरे के रहो ए माँ जी हम सोचले रही ना कि हमर मन जब सास ससुर मिल जिए ना तो हम एगो मन्नत मांग के अरे विंध्याचल में लगे लिया ना चलो तो आ दादा रुको अब तो बबुआ कब की पारी नु हमरा भैया के गाड़िया लेके वही गाड़िए ले सब कुछ चल जी दोसरा के गाड़ी करम जाता भाड़ा न देवे के पड़ी एतर घर के गाड़ी भी भैया के अपन लिया मई बोला तू। अरे बाबू जी खुश रही ई का बनइले पड़े रनिया अरे भकौटी भाड़ा रहल कि बियाह हो जी हमर नु अच्छा त शंकर जी भी पहिल का सोमारी के जल ढारे आई। अरे वहां बैठी ना लाज लगता कहे ना तो बोली हम उठ अरे भाई हम साधु संतन आदमी जो घर में जो जाई रहा जानते बुढ़िया हैं बुलावट गलती हो कर कोनी पहले घर के पूजा ना कोनी पहले तोरा गोड़ लग के ना कोनी पहले जाके शंकर जी के गोड़ अच्छा जाए दो भगवान के माफ कर का करबो भुलई में हो जाला मैं एक दिन शिवो चर्चा करवा देना तो ठीक है बा करवा दो कैसे होई जी सब होई काहे अब विंध्याचल भी चले के बाटे
इंदाचल बहुत माई बिया खातिर बहुत कुछ भकोट जाए तो बढ़िया कनिया मिल गइल लो। वही कहते हो। ई बतिया सुनी ना माँ जी, बबुआ जी तो बोलत ना रहन, कितना सीधा साधा रहन। आ देखी ना आज कह दन कि बहुत भाड़ा बकरी करके बियाह करे के मन कहिए से अरे करे। जान तो भौजी शादी के ऐसा लड्डू हनु कि जे खाला वो पछताला आ जे ना खाला वो पछताला। तो हम सोचनी कि फिर बियाह हो ई कि ना योरी ने अगुआ गांव में देखो तो आवत तलो सो कोनो के कितना तब हमारे बड़ बड़ हो के बुढ़ा तब सन। अच्छा ठीक बा, जाई बहुरिया बिरार इंतजार करत है। अरे जाई न जाई बहुरिया भागल जती है घर में बियाह। लेकिन जैसे शादी भइल रहे से बहुत बोले लगनी जी, पहले तो एकदम कुरजर लेखा लागत रहनी। जान तो भाई का करू के जिंदगी में बदलाव लियावे के पड़ी न। आहा जिंदगी में बहुत कुछ करे के बाद जानते मैं तो चिंता मत कर, बहुत जल्दी अपना गोदी में नात खेलेबे। हां हां ठीक है तबा एकदम बहुत खुशी आ नातो के भोकौटी कइले बनी अभी अरे बाप रे, रउआ तो अजीब बानी जी। ठीक है कइले बाड़े ते तो कुछ तोरा तो कुछ बुझाइबे ना कइले ते कुछ भोकौटी नहीं किसनो कइले ना। हम ई भखौटी कल रहे हम लड़का के निके निके बियाह शादी हो जाई तो कइले रही तो बता दिए उतारे के भाड़ा एगो तो उतारी मम्मी जी के। वो कहते कइले बारी ना कि हमर बड़की गोतनी जी से माने ले, जैसे छोटकी वो मानी तो पूजा ठीक है मैं आशीर्वाद दे सो हमनी के जोड़ी बन रहो दो भौजी आशीर्वाद। खुश रही बबुआ जी। लेकिन कुछ भी कहीं बबुआ जी के मन बदल गइल बा। बबुआ हमर हाँ बच्चा हमारा सही इहे तो चाहेला घर में मम्मी जी की घर में हाँ, तब सब केहू खुश रहे एक दूसरे के साथ। हाय देखो हाय मैं लुगा पेन पेन के खोल खोल के धइल बा ना पे बिछावल भाई मेरा सुतल तबे तो ठीक नहीं है का हो। ए खुशबू अरे यार उठ भाई पति परमेश्वर तेरा सामने बड़े ही नहीं के बेटी कर इज्जत करी। माने सुते ही बड़ो जी सुते के बेरा हो। हां तो का करे एगो रोमांटिक मूड वाला बात बतिएबे के बेरा है। भागो भी नहीं जैसे करम दिमाग खराब हो गजब हाल है 10 दिन पहला भागी का करूं वो लिखा लेनी बहुत है मन को बुझाइबे ना करे जल्दी रतियो ना हो खेला दिनमा दिन इतना पहाड़ नहीं होता इतना बड़े तो हम मना नहीं अब रात तो होला 10 दिन चाहिए बताओ इला बोली चुकम के बोर फिल भइल हो कितना बढ़िया कटिंग 10 दिन बुझाइला 10 दिन कटे में। हां नान तू कहे इतना सुता तड़ो रात में जाकर तू ऐसे सुता तड़ो रात भर लाइन कट जाता तो का करी नहीं तो पूछा तो देखो अभी तो मान ला मार दिलो कोई माई या भौजाई के सामने मत मार दिया तो बड़ा हमार बेइज्जती बढ़िया नु बात फालतू बात रुआ का कहले बताई तो ई नहीं का बुझत रात के हम पहाड़ टूट जाता नहीं तो मैंने बताओ फालतू बात कोई और से कर दी कि मेरा रू से कर दी। हां मेरा से कह दे तो ई कोनो मतलब है एक रहेला कि ज्यादा नहीं काम हम कर करी देखो तो हम तारा से शादी भइल कोनी के इतना सुंदर मेरा मिल जाई तो हम शंकर भगवान के जल चढ़ाई अभी जल चढ़ा कोई नहीं है पर ई तरह बात तनी को ध्यान में अभी और भोखोटी कोई लेबे नहीं तारा कर बढ़िया तो बा खाली करी पूजा पाठ देखो छोटा छोटी कहां से मैं कभी छोड़ के ना नहीं छोड़ के हम कहानी भी छोड़ जाए हमारा काय ने काय चल लगा तो तुझे सब कट्टा नहीं बोलबे कर अब हमारा आदत होती नहीं हो रहा है हम कब ऐसे ही बोली ना हमारा जिंदगी में आके गोरी दगा तो न देबू केहू और से दिल केहू और से दिल लगा तो न लेबू हमारा जिंदगी में आके गोरी दगा तो न देबू कहीं कहीं ये डर हमारा सतावत रहता कहते रहना दिमाग जा कुछ खाओ पिए के लिए खासा भाषण दे वही तो होता है तो कुछ नहीं है उस जगह के दिमाग खराब कर देनी चाय लिया कॉफी वाला बिछाओ तो ना बिछाओ ना हो यार एक हाय हो कने ई का हो भाई काहे उल्टी करत तारू। कुछ ना दीदी काल में कार का पर चलो घर में चलो। ओय हो दादा चलो घर में तू आराम करो तो बैठा था घर में। ओय हे रामा एकरा उल्टी हो खाता
का हो गइले दादा अभी जाता यहाँ अरे छोड़ मुँह चाहता कहानी वो भी घरी लगा अम्मा जी छोड़ला से यही तरह मत अम्मा जी का हो कने कहाँ बनी रहो यहाँ बैठल बनी ना हो छाड़ा कौन तो अरे बाप रे बाप सुनी हम बता दिन रोज से कहाँ हम कहीं हम सोच के हम पगलाइल बनी कि ओकरा से पूछी कि रउआ से पूछी कि रउआ ओकरा से पूछी कि ओकर तबीयत खराब होई बा कि काहे उल्टी करती है उ उल्टी करती है हाँ बाथरूम में से निकलनी हां देखो तो निकाला ओए ओए करती है ये का हो गइल तो उल्टी करती है के जाने कोती कपार नाचता कपार चकर देता है हाँ जाना तो ये तो मांगा के लइका के ओके कराला तब न उहे तो हम सस्पेंस में 10 दिन आइले भाई हमको उल्टी है चक्कर देवे लागल के जाने अम्मा जी हमरा तो कुछ बुझाते नहीं के लिया जा चेक कराओ हम कहां ले जी बोली अपना बबुआ से रहुआ ये तो बात सही बात है चली पूछल जाता चल का ओकरा भइल बा देखी देखी माजी का भइल बा हो छोटको बात दे जे पूछू नहीं तर के बैठा बैठा का है उल्टी उल्टी होता तारा तबीयत खराब बा का भइल तू रखिए कि कुछ खा ले हो के जान कर हम पूरा का अपना खाना ये सब तो ए बड़की चलो हॉस्पिटल में चेक करा भाग दीदी जी हॉस्पिटल में का एगो बात बताई दिन में देखी हम घर के खाना कितना कम खाइना खाली बाहर के ताला पुने ना सब खाते जमाना खराब बा किडनी पथरी का हो जाता टे हाँ, तब चेक हमनी के अब आई बाड़ू हमनी घर तो हमनी के फर्ज बनता नु कुछ नहीं के फायदे दीदी का टेंशन देख आवा तो ओकर कह के चेक करवाता जल्दी आ जाके हॉस्पिटल में का भइल है बाप मम्मी जी रोवा नु झूठो मूठो के खाली टेंशन लेत रही चुप रह ई कहले भाई तबले हमरा टेंशन भइल बा कि का हो गइल बाटे तारा के माने नहीं जे तबे न पूछत नहीं जा का माँ जी तब का ए तो पेंडिस होला तो उल्टी उल्टी होखे लागे बाप मम्मी जी पेंडिस माने हाथ ना दिन से पेंडिस ना भइले हमरा पेंडिस हो जाता कहत नहीं कि कुछ खइले हो के मरगर बर्गर कुरकुरा जानी का से एक से केमिकल अब तो कह दिया तू हम तो कहता हमरा के डांट दी तू ही कही ले जाके चेक कराव ठीक बात चली पानी पियलु हो हां कुला कइलु हो रुका के नींबू पानी लावत नहीं आओ अन्नी भूखल बाबू ले रे उ का कते अचार डाले खातिर कौन दू गो नींबू का अचार खइबू तो छोड़ दियो ना अचार ना खाइम तो ओसे का भइल बउआ उनका के दे दे हम भात उत में ठीक बा दिमाग खराब तो भेलवे पेंडिस भेल ऑपरेशन करवा देतन चेक करा देतन का मैं इतना पड़े बे तबीयत खराब बा ओकर उल्टी करती ले जाके चेक कराया मैं पगलाई लोगला नहीं किसनो ये तो हम तरह सवाल करे वाला रहनी कि देख ना राती में 2-3 आली उल्टी करे गइल बिया ले जो चेक कराओ तो अब 10 दिन अभी बिया है 2 दिन तक छोड़ पागल लिखुल ना सोचल जरा पेंडिस होला तो उल्टी होला तो ले जो चेक पेंडिस में उल्टी ना होला पागल है करे पेंडिस में दर्द होला उल्टी होला ले जो चेक कराई तो बुझा जाई का निकलता पतली हो कि पेंडिस हो हमारा तो मैं कुछ पागल है करे तोरे बतिया दे बेकार है सुन ना हमारा माई कुछ डाउट लागत है देख हम तो नहीं होनी हमार का कहता रे जितना देख हम कर के बेटे बसी तो करे कुछ कही दे पागल है बुरबो के तरह बुझेबे न करला का कही हम यार नहीं मतलब कोई धोखा तो नहीं किया हो कहां बानो आ के अभी तक से मना कोई नहीं भाग ए बाबू का करते रह जाते रे आए जे का बने हम रोवे के खोजते रही हम कोई काहे के कोई दिमाग ठीक नहीं है का तोर ना सोचने हनु के तनी अथी करी मन करता खाटा खाटा खाए के एक बार खाटा खाटा काहे हम कौन सोचे वाला बात बा आदमी का उल्टी होखेला त आदमी खाटा चीज ना खाला काहे उल्टी होता काहे खाटा खइबे तबियत खराब हो गई होत है कुछ तो तोरा हमरा अलग डाउट लागत डाउट लगता देखो सही सही बक ना तो जानते हम कितना खराब आदमी है नहीं हमरा के पुजारी मत समझिए गुदरी काट के आ नदी में बहवा दे यही नदी में बक्का बे का बाकी बताई ना कुछ कोई नहीं हां 10 दिन तोरा इला भइल काहे तोरा खटाई खाए के मन करते एकरा में कौन सोचे वाला बात बा बोल बक घर से खोता त हमरा के नहर पहुंचा दलो हमरा नहीं करे काहे के मर जिंदगी बर्बाद कइले काहे मन से बियाह कइले काहे अपना ये रहते रहले अब नहीं नहीं जाएगा कइले बड़े अब केहू के सके होते त अपना एमे हमार गलती का बा? शक हमार कोनो गलत नहीं हो तुम्हारा शक सही हो जाता ठीक बा आज के बाद
हाँ, हमारा घर में ये मंदाज कही तोरा से दरवाजा तोरा कहीं दरवाजा में ताला बंद। हां ठीक बा चलो हमरा के नहीं सामान सरिया वाली बात के रही तेरे घर में साला आजकल के मेहरान पे भरोसा बा हो। हमरा फ्रिज के पानी पिए सब इसने कुल मेहरान हुआ आवत है सब ईट पत्थर मैं उन्हीं से कोई रहते